खुश रहो बेटा। भाई, तन्ने यो काम बहुत बढ़िया कर दिया, छोरा का ब्याह करवा दिया, ना तो बिना बाप के बेटे का कौन सहारा बने है आजकल। अच्छा, मैं तेरा भाई कोनी, अक यो मेरा भाणजा कोनी, अक मेरा किमे फर्ज कोनी बनदा इसके प्रति? ठीक है भाई, तन्ने अपना फर्ज निभाया है, ना तो म्हारे कुणबा में ना, जब भी कोई रिश्ते आला आओ था ना, बिचकी मारे थे। माँ, चाय बना ल्याऊँ के? हाँ बेटी, और किमे मीठा भी बना ले, पहली रसोई है ना तेरी आज। ठीक है बेटी, हलवा बना ले। जा भाई, इसने बता दिए सामान कित रख्या है। श्याणा, थारे बाबू के ये काम अच्छे कोनी। के हो गया? क्यां तै भुंडा मुँह कर रही है? नू बता, वो अपना भाणजा ब्याह दिया, उड़े मेरा भाई का रिश्ता क्यों ना करवाया? अरे ब्याह रात नू कहा करे भाई, जन्म आई रात, ये के टल्या करें? पल्ला फर्राटा पकड़ रखा था मधु ने, तेरे भाई को करावे। यो पल्ला तो धक्के तै पकड़ाया तेरा बाप ने, जै चाह होता ना तो करवा सके था मेरे भाई का। तेरे में दिमाग तो सै कोनी, तू है बिन बुद्धि का जीव। नू बता, तेरा भाई का तो 2 साल पाछा हो जाएगा, तो भी दिक्कत कोनी। बुआ सै विधवा, बिचारी का सहारा कोनी, इब उसने सहारा भी हो जाएगा। अर इब उसका घर खुल गया, गादड़ की ताल में बेर कोनी पाक्या करें, कितने कितने उसका भी सूत बैठ जाएगा, इब करवा देंगे। हाँ, इब करवा देंगे। और इब जो मैंने चाह कर रखे थे पूरे वे। ओ तेरी रे, तेरे तो इस तरह ताव हो रही है, किसे लुगाई के है ना, वो मान ले फार्म भरे ही, वो मोदी आले 2100 रुपये आने हैं। और उसके ताव ताव में रोज फोन न चेक करे, ओ मैसेज आ गया, देख पीसे आगे श्याणा, नू तावल हो रही, नू कोनी होया करे। रिश्तेदारी देखनी पड़ेगी, कोई ढंग सर का बाहर, भाई नू देखना पड़ेगा, परिवार बढ़िया है, जिद बहू आवेगी। थमने तो रिश्तेदारी देखी और उनने ही देखोगे, घर ने ना देखो के चाल रहा के नहीं। एक कागज की बना के ल्या दूं? कागज की बना के ल्या दूं। खुद भी ले आए थे कागज की बहू। वो बहू लड़न लाग रही थी। क्यों? न्यू कह मेरा भाई का ब्याह कोनी करवाया। उसका भी करवा देंगे। राम राम मामा। आ रै भाणजे। मामी राम राम। ठीक सै के? बैठ जा। आजा। आप बताओ, ठीक सो? ठीक सां बेटा हम तो, तेरी माँ रे? सारे मौज में, दया माता रानी की। चलो बढ़िया बेटा, किस तरह आने हुए? वो कुंडू नहीं है के अपने, भैंस बताई उनके बिकाऊ, वो आपने ली थी, वा बाखड़ी हो रही थी, वा दी बेच। और थारे बोड़िया ने देने बिना सरे कोनी। अच्छा, वो बापड़िया में के डेयरी कर रहा? हाँ मामा, वो ही। बेटा, कड़ै फंसा तू उनके, घाल देंगे तने वो। ए मामी, सारी हाण भैंसां में न रहूं, मेरी की आंख फूट रही है, तले की पास होगी, जद बात करूंगा। फिर भी देख लिए बेटा। तू चिंता ना करे, बतेरा ज्ञान हो रहा है। चल तो दिखा ल्याऊं भैंस तने। चलो मामा। ए भगवान, हद कर गया, छोरे न चा पानी तो पी लेण दे, इबे ले जागा। ए दिव्या। ए मामी, दूध का टेम हो रहा है, इब तो देख भी लेंगे धार डोक के उसके, जब काढ लेंगे तो पाछे फिर डटना पड़ेगा एक रात और। बात ना, 10 मिनट लागेंगे। ए चा की घूंट ल्या बना के, फर्राटा आ रहा है, कड़ै जा रही तू? बनाऊं हूँ। ये भगवान भाई। अरे चल नहीं, चल खेत में, रोटी बन गई के? रोटी तो बनेगी, और खेत में भी चाल पड़ांगे। जिसने तुम अपना समझो थे, काल वो आके भैंस के पीसे दे गया और घर ना आण जोगा कोनी होया। अरे तू किसका जिक्र कर रही है? मेरे कोनी समझ में आई। वो थारा लाडला भाणजा फर्राटा, नू बता उनका तो आ गया, थारा सगा सै वा के उनका? अरे कोनी टेम होगा, तू तेरा बगाटा जोड़ा सै, दाना लिकड़ना नहीं। मन्ने खेत में चालने कही थी, कौन सी पटड़ी पे चढ़ा तू मन्ने? सही है, वो गाम गाम में हांडी जाए, जो सागे रिश्तेदार उनकी बूझ भी ना लेवे, उल्टा कसूर भी म्हारा फेरे। क्यों, उनकी वो सोने की चैन बनवा गया, अक तेरी कोनी बनवाई? ते साइड दी रोटी बना ले, अर गेहूं बुआ कहने मन्ने। सारी बात उल्टी लिए, सोने की चैन ना फांसी घालेगा थारा गल में। मैं तेरा कान पे मारूंगा, दिमाग खराब करन लाग री, तन्ने कोई मारा है इसका। हनुमान। हाँ भाई। भाई, तेरे धोरे आऊं था मैं। बोल, के काम है? वो कल थारा भाणजा भैंस के पैसे दे गया था। तो वो मैं 500 रुपये फालतू आ गए मेरे कानी। एक बात सै भाई कुंडू, गाम आले तो हमने खामखाई ने बदनाम करे हैं। किसे के 2 रुपये फालतू आ जाने, वो उल्टे कोन दे। अर तू 500 का देना आ गया। भाई, हराम का ना खावां, छे लोग किमे कहे जाओ, अंतरात्मा में तो म्हारे तो या आवाज आती रहे है, अक भाई 10 नुहाए कमाई तो काम चल रहा है। अर ऊपर तो गाम का भाणजा, हमने नरक में थोड़ी जाना सै। वाह वाह कुंडू, पहुंचा दूंगा। कित जा था इब? मैं तो खेत कानी गेड़ा मार के आऊँ था। एक बै सरपंच धोरै फोन करै ना भाई, वो गाल में नरा पाणी खड़्या रह सै, तेरी चाल है फिर भी। कह दूंगा मैं उसने। ठीक सै। आजा, हांड आवांगे। ना हांड्या, मन्नै और काम सै। ठीक सै। एक बात बताओ जी आप, बाबू नू तो 1 रुपया खातर जाता अर दे है, अर भैंस खातर वे 500 रुपये फालतू आगे, फराटा ल्याया जो, वे वापिस देण चल्या गया बाबू। बावली, सारी बात तेरे समझ में आ जा, फिर हमने कौन पूछेगा? यो तो एक जाल है। जाल? मतलब? मैं समझी कोनी। ये 500 रुपये देखी, कै एक 5000 रुपये ले आवेंगे। जिस तरह मुस्सी ने फंसाण खातर एक छोटा रोटी का टुकड़ा गेरया करा, उस तरह यो 500 का नोट सै। अच्छा, ये रुपये कोन थे, यो पिंजरा था। हाँ, वो नू कोनी कहा करे, मीठा बोल के आदमी ने कितना ही काट ले, वो उतनी ही तावली अपनी घेटी आरै धर देगा। आगी जी, सारी समझ में आगी मेरे। अर तू घणा दिमाग ना लगाया कर, दिमाग लगाण नै हम बैठे हाँ आड़ै। अच्छा, ठीक सै जी, इब के जरूरत सै मन्नै फालतू सवाल करण की, समझ गई। ठीक सै, मैं ट्रैक्टर ले आऊँ अर धान दे आऊँ। हाँ, ठीक सै जी, दे आओ। मंजू ए, बेबे राम राम। राम राम भाई, पिछाणा कोनी। ए थारे गाम का सूं मैं, वो दादा समाध आले का मंदिर नहीं है? हाँ। ऊके धोरै तो घर है हमारा। अच्छा अच्छा, रामफल का है के? हाँ। ओहो, देख नै, मैं तो भूल ए गई थी। अच्छा, वो फराटा कड़ै जा रहा है? वो रहा। फराटा, ओ छोरे, तेरे मामा आ रहे भाई। आया माँ। बैठण की ना कहोगे? आ जा ना भाई, आ जा, आ जा। राम राम। राम राम बेटा, जींदा रह, आ जा। के बात मामा, गोड्यां में दर्द रहण लाग गया के? खड़्या कोनी होया जा आप पै। कोई ना बेटे, मार ले बोल, ये दिन तो सारां में आया करें। मन्नै छोरा तै कई बार समझा राख्या है, बड्डे के गैल है ना जबान ना लड़ाया कर। जींदी रह बेटा। ठीक सै। भगवान थारी जोड़ी बनाए रखे। अच्छा, मैं तो काम आया था। बताओ। थारे गाम में दो भैंस बिकाऊ बताई, मन्नै दवा दे, अर घणा करे तो भाई जो बचत आओगी उन्नै बेचे पाछे आधी आधी कर लेंगे, कर ल्यां धंधा साथ मिलके। मामा, मन्नै तो यो काम पसंद सै कोनी। ये नौकरी कर लेंगे किते अपने, क्यों माँ? थारे लुगाई जात में या किमे परेशानी हो के, काम शुरू करण तै पहला नाक मारणा। अरे कोई बात कोना, छो में कहती है उसे, या भी सही कहण लाग रही है। अर मन्नै तू एक बात बता, नौकरी में के धरया है? महीने आले दिन पैसे दिखेंगे, अर इसी तो महीने में छह सात भैंस हुए ना बेच देगा, ठाली का ठाली, अर 60-70 हजार रुपये भी कमा लेगा। अर जे तमने मैं बेईमान लागू सूं, तो कोई बात कोना बेटा, टाल मार दे। भाई, तू मेरे गैल चाल, अर वे भैंस दवा ल्या मन्नै। मामा, मैं तन्नै बेईमान किस तरह मान सकूं हूँ? पहली बात तो या, 6 महीने पहले तन्नै खोला दुआई थी, एक नंबर की, आज भी दूध देण लाग रही है। अर फिर जै तू इतना ही बेईमान होंदा, तो के मेरे मामा तै 500 रुपये उल्टे देण आंदा तू फिरौती आले? तेरे पर कती भी शक कोनी मामा। अर काम करूंगा, धंधा करे बिना के पार पड़े है? या तो लुगाई है, इसने टिक्कड़ थापणे हैं, पर वो चून भी किते तावैगा। ठीक सै भाई, तू इसका मामा अर यो तेरा भाणजा, तेरी गैल के यो गलत करेगा? मामा, मेरी माँ की रिस की तो जबान कोई भी निचले ना डटे। इनकी बात खत्म कोनी हो। चल, फूल सिंह घर के भैंस देख के आवांगे। अर घबराइए ना, काम अपना पार्टनरशिप का है समझ। पीसे दे लिए चाहिए तो किमे मेरे धोरै भी धरे हैं, इब्बे सौदा कर आऊंगा उनका। अरे जब जरूरत होगी जब मांग लूंगा। चाह आके पीऊंगा मैं, बना लिए इतने। ठीक सै भाई। अर बेटी, तू भाई की बात का बुरा ना मानिए। मन्नै बेरा है तू के कहणा चाहो थी। फराटा पढ़ा लिखा है, तू भी न्यू सोचा अच्छी नौकरी लाग जा। कोई बात ना। बाबू, ये फराटा का अच्छा काम कोनी। के कर दिया उसने? कुंडू रे गेली पार्टनरशिप करी है, भैंसा धंधा करेगा। फिर के हो गया? तन्नै बेरा कोनी, घाल देंगे वह। भाई, मन्नै तो इसे आदमी लागदे कोनी वह। अर फराटा भी घणा ए समझदार है। आंख तै मीच देंगे ये, गाम में सब तै घटिया आदमी है यो। अर तन्नै न्यू बेरा है ना, गेला सी मदन भैंस ले गया था, उसने डोके ना दिए भैंस ने, न्यू बोला आधी पूंजी तोड़ के दूंगा। अर इस छोरा ने ये धरती में मारेंगे दे के ने। तो गलती तो माँ थारले की सै, उसने डांटो ना, कहो बुआ जी ने जाके ना, वो क्यों खत्तरपाती भरै है इसकी? ये म्हारे तै बात ना करदा वो, बुआ ने के कहवां जाके हम? तू न्यू कर, बाबू के पाणी घाल दे, नहा लेगा अर बुआ के इब्बे चला जागा। अर बुआ न्यू कह दिए, चाहे किते कुंडी गेर लेगा अर चाहे है ना और किते नौकरी कर लेगा, फिर इनके सेती है ना यो पार्टनरशिप का काम नहीं करे। थारी तो सारी मान लेगा वो, अपनी चलाणी उसने। नहाण नै बाबू तेरा बाहर बैठेगा, इन लत्यां में चल्या जागा? क्यों चला जाऊंगा रे मैं? जाना जी, एक बात तो बाबू, अपणा म्हारा छां में गेरै जी, आपां नू बेरा है, ये माणस मड़े हैं कोनी काम के। अक थाम भी नू चाहो सो, फराटे का टोटा लाग जा, अक वो मर जा, बताओ। सही कह छोरा, चल्या जा तू, समझा आ एक बार उसनै, मान जा तो देखां। अरे इब्बे चले जाओ। भाई, थारा तो माँ बेटे खामखाई का बहम हो रहा है। मन्नै तो बेईमान नू कोन लागदे। फराटा भैंस के पीसे गिणाण गया, 500 रुपये चिपके फालतू चले गए थे, अगला घर नै देण आओ था। ओहो, इसा भलाई का टोकरा कोनी बांधदा वो। के बेरा क्यूकर राम रूस गया उसका, वो दे गया 500 रुपये। ना वो इसा कंजूस आदमी सै, ले और जा तेरे। सब सब खातर बुरे कोनी होया करें। मैं एक बात बताऊं थमने, जिब पाणी के म्ह समुंदर में मच्छी पड़ी हो ना, अरे वो कांटा के म्ह चून लगा के आगे उसके, अब नू बगा देंगे और रस्सी नू पकड़ लेंगे। जिस तरह वो कांटा का चून का बुड़का भरेगी लोभ खातर, अब उन्हें बाहर काढ लेंगे। फिर उस काट के उस मच्छी ने, अब उन्हें खा जाए। नू वा मच्छी के ऊपर एक खाली चून बगाया था 500 रुपये तो। मेरी बात मान ल्यो, सब ने बेरा वे किसे भले सैं। वो छोरा तो बाळक बुद्धि बरत रह्या है। अरे तम नू चाहो हो भाई, ठीक सै, हमने कोई मतलब कोनी, वो म्हारा भाणजा कोन लागदा, म्हारा किमे कोनी, तो भाई टाळ कर दो, ठीक सै, थारी मर्जी है। क्यां तै टाळ कर दूं? तो जाओ फिर। चला जाऊंगा, और उसकी सारी जिम्मेदारी मेरी सै। ठीक सै, तो मैं रोटी घलवा दूँ और खा लो और नहा लो जी, चले जियो। अच्छा, ल्याऊँ सूं मैं। बेबे, काम आया हूँ मैं तो। बोल भाई, के काम है? वो फराटे ने समझाओ ने। के बात? बेबे, जिस गेल यो व्यापार करे है ना, वो माणस अच्छा कोनी। के बात भाई, उनका तो बढ़िया काम चाल रहा है, अर जै तू नाटै है तो मैं कह दूंगी उसने, नहीं करेगा व्यापार। बाकी है ना, इब ताईं उनने तीन भैंस बेची है, 8000 रुपया का मुनाफा होया है। मामा, मन्नै तो शुरू आले दिन ही समझाए थे दोनों जणे, मानदे तो कोनी मेरी। मेरे और गोबर में हाथ धसवाए रहे हैं। वा बात सही, मैं कर भी के सकूं हूँ, पत्नी हूँ, पत्नी आला धर्म तो निभाणा ही पड़ेगा। देख, या मधु भी ठीक कहवै है, अर मैं फेर कहूँ हूँ, वो काम का आदमी कोनी। तो ठीक सै भाई, छोरा ने कह दूंगी, ना करेगा यो काम। और बता। वो इसने इसा उलझा देगा, कद्दे भी ना लिकड़ पावैगा यो। मान ली तेरी बात। जा तू इब किमे रोटी पाणी बणा दे। मामा आया था आज। कोई आ लिया? आप बाहर जा रहे थे जब। अच्छा, जिक्रा भी नहीं करया। वे न्यू कहवैं थे, यो भैंसां आला जो भी कारोबार आपने कर राख्या है, इसने छोड़ के अर किते नौकरी कर लेंगे। मेरे बाबू तै मैं बात कर लूंगी, महिंद्रा एजेंसी में लगवा देंगे वे। क्यां तै देगा लगवा? अर ना मन्नै लागणा, मन्नै तो यो ही काम बढ़िया लागै है अर यो ही करूंगा। जिसकी गेल आप धंधा करण लाग रहे हो, वो माणस काम का कोनी। मामा बतावै था, अर किसे की तो बात मान लो, मामा भी तो आपका बाबू का समान होगा। तू एक बात बता, तन्नै मैं पागल दिखूं के? अक मान्नै है मन्नै, किस तरह मूंगफली बेच के खा जाएगा मेरे वो? खर्या लेणा, खर्या देणा, सारा नगद का काम, एक एक रुपया कापी में लिखां हां, कुकर हो जाई गड़बड़? गड़बड़ की बात इसी है, मामा के गाम का हो, मामा उसने आच्छी ढाळ जाणै है, उसकी रग रग तै वाकिफ है, ज्यां तै तो कहंदा होगा या बात। मन्नै इसा लागै, एक आधे दमड़ी आंदी दिखै ना मेरे धोरै, मामा कै उसकी सुहाण कोनी। अच्छा? और? 2 रुपये थारे धोरै के आगे, थम ए बड्डे समझण लागे खुद नै। न्यू थोड़ी होया करै, थारी भलाई के बारे में सोचै है वे। इसमें तो भलाई कोनी लागदी, तू खुद सोच ले। घरड़े का दादे लांदा होगा, जाओ है। चलो, उन्नै ना लागदी भलाई, मन्नै तो लागदी होगी। तेरा के है, तेरी क्यों मानूं मैं? क्यों? क्यों? मैं के लुगाई का गुलाम हूँ जो तेरी मानूंगा? ठीक सै, ना मानै मेरी, एक दिन पछताओगा, उस दिन याद आवैगी मेरी बात, फेर मारिए भीत में टक्कर। इब न्यू बता दे, रोटी घाल के ले आऊं अक ना, अक पीस्यां तै पेट भरेगा? रोटी तो खाऊंगा, पर मन्नै इसा लागे तेरे काटने पड़ेंगे दो चार। आप तो न्यू कहो थे, अक फराटे की घेटी काटेंगे। घेटी के, वो तो रोज का रोज फायदा ठाण लाग रहा है। भैंस ल्यावै है अर बेचै है, ल्यावै है अर बेचै है। तन्नै वा कहावत सुणी है, बकरे नै हलाल करण खातर खुआया प्याया करें, न्यूए फराटा है। उसका टेम आण पे इसा सुन का टिक्का लगावांगे, आपे लेद पाड़ के खड़ा हो जाएगा। किसे नै नू भी बताण जोगा कोनी रहेगा कि मेरे पीसे खा राखे हैं। देखिए, कदी उसनै खुआण प्याण के चक्कर में अपणा ही घाटा हो जे। मेरे सोने की चैन भी बनवाणी है। कदे वो खा खा के ना भैंसा सा पळ जे और वो थमनै सींग दिखावै। अरे तू टेंशन ना ले, बस म्हारा साथ दे जाइए। मैं तो थारा साथ दे दूंगी, पर मेरे सोने की चैन ना भूल जियो। अरे वा बण जाएगी, क्यों भड़क ले रही है? भड़क तो हो जाएगी, मेरा काम ना बनेगा जब। टेम लगेगा थोड़ा, हाँ। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी? या राणी तो कोनी आई, यो राजा आ गया। के बात सै? आकड़ में नी, नी गोज में पां धर के ना मुंह पे घणे मारूंगा पट्टा पट्टे। अरे संदीप, कोई बात कोनी बेटा, क्यां की सो मारै है, तू तो जिगर का छल्ला सै मेरा। यो छल्ला तो आंगली में 3 लाख में घलेगा। तेरे तीन करार जा लिए हैं, चौथी बार आया सूं। डिम्पल के मोल की बहू ल्याए थे ना, जब 3 लाख रुपये दिए थे। के बात है, रुपये देण की जी में कोनी के? नहीं बहू नै ठुआ दूंगा। अरे बेटा, गरम मतना हो, एक हफ्ते का टाइम दे दे, दे दूंगा तेरे पैसे। हफ्ता का टेम दूं हूँ, आठवां दिन नहीं होणा चाहिए। सूरज लिकड़ण तै पहली ना मेरे घर नै रुपये पहुंच जावैं। नहीं सोच लिए, घर नै बहू नहीं पाओगे, भीतां कै टक्कर मार मार के रोओगे बाबू बेटा। तू बेचिंता रह, मिल जाएंगे पैसे। मिल जाएंगे पीसे, जब तो एक हाथ की जीभ काढ रहा था, बेइज्जती हो है। बाबू, यो के चल रहा है? फराटा बेरा के करै है? आपके किल्ला पर लोन करा के और कुंडू नै पीसे देण लग रहा है। मेरी बुआ का फोन आया था। भाई, मैं तो तोता की ढाळ समझा के आया था तेरी बुआ नै, मखा छोरे नै संभाल ल्यो, संभाल ल्यो, इब ना ए मानै तो कुआं में पड़ण दे। पर पागल तो वा बुआ ही नहीं हो रही है थारी। तो उसने तो फोन करया था भाई, देवां अक नहीं देवां पीसे। मन्नै इसा लागै पागल तो थम हो लिए। मेरे तै नू बता, जब पड़ोसियां कै किमे काम हो रहा हो, अपणा कोई फर्क पड़ै सै के? तो अपणे हिसाब के तो पड़ोसी सैं, रिश्तेदार कोनी। तेरा दिमाग डिग लिया, कदे न कदे वा अपणा है ना, इस घर में बुआ नै जन्म भी लिया था अर खून का रिश्ता सै। नू मरते देख लिया के, एक बार जाए कहण में के जोर पड़ै है। गया था रै बाबू, कितनी क मान ली बुआ नै। हाँ भाई, थम एक काम करो ना, सांप नै के मारो, सांप की माँ नै मारो, जो जामण तै रह जा, वो कुंडू कै मारो ना सर में लठ। या बात ठीक है बाबू। उस तै करो बात। आपां कुंडू नै नू कह द्यां भाई, कोई जरूरत नहीं है, तू धंधा करै था, उड़ै तै खटा होगी थी। मेरी बुआ की जमीन के ऊपर लोन लेण का तेरा के हक सै? थम तो बावळे हो रहे हो, थारा अपणा ही नहीं मानता, बाहर कती के कह द्योगे? नहीं, फेर उस तै आंख मिलांदे तेरा जी दुखी पावै है, अक तन्नै डर लागै तलाकी तै। अरे मैं तो कुंडू धोरै चल्या जाऊंगा, फराटा नाट के खड़ा हो गया, मैं तो जमीन दूंगा, फेर कौन सा कुआं में पड़ोगे? फेर तो स्याणा एक ए काम होगा, उसकै कड़ पै जेवड़ा गेर दो, न्यू कहो चर ले भाई खुला, बाबा आवै अर ताली बाजै, कर दे नंग चुरासी उसनै। थमनै तो आप आपकी बुआ दिखै है, मेरी माँ बीमार कोनी दिखदी के? मेरे भाई का किते सूत बैठा दो, करवा दो उसका ब्याह। जब मेरी माँ मर गई तो मेरे घर कै ताला लाग जागा। बाबू, या बात तो ठीक है। थम नू कहो तो रामफल बतावै था छोरी, कर ल्यो बात। अरे उसका तो हो लिया, एक छोरी और सै, वा देखांगे। फेर भाई न्यू के सरसम हथेली पै होवै हरी। फेर वा दूज पर बतावै थे, वा है के? हाँ। बात कर लिए, एक छोड़ोड़ी सै। ठीक सै? हाँ, माँ तै बात मैं ही करूंगी। ठीक सै, तो मैं कर लूंगा बात, कोई बात कोनी, तैं क्यों करै? राम राम मामा। अरे फराटे, राम राम भाणजे। क्यों मेरे खराब माटी करण लाग रहे हो? मन्नै तो अपणा करके लोन दवाया था, वो भर दो किस्त। बैंक आळां नै घर नै घाटा का आगे गेर राख्या है। सारे आस पड़ोसी पूछण लागे, कौण है रै ये, रोज के रोज आए रहे हैं। अच्छा, किस्त भरणी है, जिस जमीन पर तन्नै लोन दवाया था उसकी, हैं? हाँ। पुष्पा। के है मामा यो? बेटा, इब्बे तो सिर्फ पल्ला उतरया सै, लत्ते पाटती हाण वार ना लाग्गै। मामा, तेरा दिमाग तो ठीक सै? दिमाग मेरा तो ठीक सै, जै इज्जत का दाग लगा दिया ना बेटा तेरे ऊपर, तो तन्नै मुंह छुपाणा भारी हो जाएगा, दिमाग फिर तेरा खराब हो जाएगा। ओ मामा, के करण लाग रह्या तू? मन्नै मेरे रुपये दे दे बस, और किमे ना चाहिए। जो तन्ने मेरे ते 3 लाख रुपये दिए थे ना, इस बहू के नाम के भर दिए, मोल में जो ल्याया था। अरे बेटा, तन्ने तो भला करया सै म्हारा, भूल जा रुपयां ने, कोई बात कोनी। न्यू सोच ले दान में दे दिए। न्यू के देखे करड़ा करड़ा? मामा, रुपये तो देणे पड़ेंगे तन्ने। नहीं मानना, करूँ फोन एक बार, हैं? भलाई इस्से में है, चुपचाप खींच जा आड़े ते। मान गए बाबू, चालाक तो बहुत देखे, पर आप तो तलै तलै। ए बावली, या सारी भगवान की माया सै, कुछ पाण खातर कुछ खोणा ही पड़या करे। कर ले काम ही। भाई करके खा ले, लेके दे दे, उसते कौन जबर हो सै। मामा, मामा। फर्राटा? हाँ भाई। चाणचक दीखता किस तरह? बैठ जा। एक काम कर, माड़ी चाय बना ले तावली। चाय तो बना ल्याऊंगी, उस दिन तो बनी बनाई ने छोड़ गया, आज क्यूकर आया? तै थोड़ी जीभ ने टेटू भी पाड़ ले। तो भाई, आज क्यूकर राह भूल गया तू म्हारे घर का? डट भी जाओगे? क्या डट जावां, और तो हर बार चक्कर काटे जांदा, जब मामा कोन दिखे इसने। क्यां तै मुंह लटका रहा है? बैठ गया मामा ठाण में। हो गया सब किमे मलियामेट। या तो दिखाई थी बेटा। तो किमे होया भी होगा, ये बताओ भी गा। भैंस मर गई अक उन्ने कोई चोर ले गया? कुंडू ती लोन दुआया था। वो तो हमने बेरा सै, बुआ का फोन आया था। वो रुपये भरण तो नाट गया, मैंने नू कही अक भाई किस्त तो भरनी पड़ेगी मामा। वो भाभी कोनी के, डिम्पल आली बहू, उसका फट पल्लू तरवा दिया। नू बोल्या, यही है नहीं, और भी भरने पड़ जाएंगे। ऐसा इज्जत का दाग लाऊंगा, मामा के तो खूब सुथरी बलाई दुआ दूंगा तने। मामा, एक किल्ला है, नू लागे उसने बैंक आले ले जाएंगे। तो बेटा, के एहसान करे किसे पे? तने रोए थे, दूर हो जा रे इस आदमी ते, दूर हो जा ना, पार्टनरशिप करूंगा। समझ में कोनी आई ना तेरे? इब बूढ़ी लुगाई का जीना हराम कर दिया तने, तेरा सहारा होया था माड़ा सा, तने तो वो काम कर दिया, पहले कुत्ते खा ना खीरे। इसने तो थम दुश्मन दिखाई दे थे। माँ, थाम भी डट भी जाओ दोनों। डट के जावां, इका बाप मरे पीछे इसका सहारा मिला था उसने। कड़े कड़े तो रोवेगी तने वा, और कितना रुपया भरेगी वा बूढ़ी लुगाई। शर्म आओ तने के मैं, वो तो डट गया। किसे बड्डा छोटा ने बीच में ले लेंदा तो रुपये मिल जांदे। इब दे ना वो फांक भी पाड़े के तने। फर्राटा, जब तू जेल में चला गया ना, तो बुआ तो मरी ए लिकड़ेगी। क्यों मरी लिकड़ेगी? राह घाट घाल लांगे किमे। के राह घाट घालेगा? ईब लगी हांडा था उसका गेल, जब घल गया था राह घाट, 20 बकई तरती। बाबू, बिना ही मैं मरवा दे, निरभाग लुगाई हो सै। इज्जत का दाग बड़ा गहरा हो है। तो भाणजे नुए मर लेण दूं? ईब तो इसका गलत तारया उसने, तू चल्या जा, फिर के रखे कह के खड़ी हो जाएगी इस तरह आली। मेरी बात सुनो, इस बात का कित्ते भी जिक्र नहीं करना है। थम हो लुगाई की जात, अक म्हारे भाणजे के लिए नू कर दी। काम इसा करांगे, बस उसके भी समझ में नहीं आवे। जिस तरह महाभारत के में अभिमन्यु फंस्या था ना, आज फर्राटा नू फंस रहा है। म्हारे तो घणी शर्म सै, हम कोनी बतावां, बेशरम तो वे हैं, आप पर्चे छाप देंगे। रुक के ना मारो इबे। उन्होंने तो खाण कमाण का ऑटो रख्या है, वा बहू ल्या के बिजनेस खोल लिया। ए माँ, तै भीतर जा, अर नू कर, चाह पानी बना ले, जा। अर बाबू, मैं किमे भुजिया भाजिया ले आऊं। देखो, बाबू ने जिस तरह कही थी ना, मैंने उस तरह ही कर दी। इब थम मेरा काम कर दो। बता, के करना है? मेरी चैन। चैन बनवा देंगे, टेंशन क्यों ले रही है? घर ना 3.5 लाख रुपये धरे हैं, 1.5 लाख की तेरी चैन नहीं बनेगी। अरे एक बात और अगली सुन ले। के? जोनी नया नया फंसा है, हाँ, उसने और घाल लांगे। अच्छा। हाँ। फिर तो बढ़िया काम हो जाएगा। लेकिन यो ही बात राखिए, जिस तरह हम कवां, उस तरह चले जाइए। आप बेफिक्र होकर रहो, आप संभाल लूंगी मैं। बस तो टेंशन क्यों ले रही है? पजेब भी बनवा दूंगा तेरी। ओहो, भारी जाऊंगी इसे पति पे। अरे तू मेरा चांद का टुकड़ा है, सब किमे मैं तेरी खातर करण लाग रहा हूँ। हम तो न्यू ए मुर्गियां नै फंसाए जावांगे, तू हलाल करे जा। बस मन्नै तो टूमां तै प्यार है, थम ल्याए जाइयो अर मैं पहरे जाऊंगी। तू टेंशन क्यां तै ले रही है, मैं बैठा हूँ ना, अर बाबू रहा। न्यू बता, तन्नै भड़क क्यां की है? ना ना, मेरा कोई भड़क कोनी, बस मैं खुश हूँ। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। ठीक तो हो? हाँ देवर, मैं तो ठीक सूं। लागी तो नहीं ना थारै? ना, लागी कोनी। जै थम ना पकड़ो ना, तो मेरै साची लाग जाए। किसी बात करै भाभी, तन्नै पड़न दूंगा मैं? यो तो मन्नै मेरे देवर पे भरोसा है, मेरी खातर तो जान भी दे सकै। इब द्यूं के भाभी काढ के, जान तो छोटी बात सै, तेरे खातर तो बेरा ना मैं के कर दूं। ना ना देवर, आपां नै जान थोड़ी ना देणी है, आपां नै तो जीणा है। अर तेरे बरगा देवर किस्मत वाली नै मिल्या करै, अर जै तू ना हो तो इब्बे मर जाऊं मैं। अरे पागल, मरण की बात ना करै, तू टेंशन ना ले, किसे चीज की भी जरूरत हो ना, मन्नै बता दिए। ठीक सै देवर, थमनै ही कहूंगी, और आगे पीछे मन्नै दिखे भी कौण सै थारे अलावा? सै कौन? वो तो सै, तन्नै बेरा किमे कमांदा न धमांदा, नंगड़ सुसरा। कोई ना देवर। एक बात और बताऊं? हाँ। वो रामलीला कोनी होया करदी? हाँ। उनमें सीता का रोल करया करदा। अच्छा। हाँ, खत्म है। कोई ना, पड़न दे, वो तो उसके पल्ले लगा दी। फिर तेरे बरगा देवर किस काम आएगा? ठीक। किसे चीज की जरूरत हुई ना, मैं बोल दूंगी, हैं? ठीक सै। ठीक सै देवर, चालू, वार होवै है। चार करार जा लिए हैं, पांचवी बार आया हूँ। बोल बाला, मेरे रुपये दे दे अच्छी ढाले। कोन्या देता, अर लेके दिखा दे तू। के बात है, फ्री फंड के रुपये कोनी ना, मन्नै किते डकैती मार राखी, खून पसीना की कमाई है, ठीक सै। बाबू, दे दा दे ना इसके रुपये, रोज चक्कर काटे जा है, क्यों घर में छड़दम ठुआ राख्या है? कसाई का माल काटड़े खा जाएंगे के? बेटा, कितना ही कूद ले, चुन्नी भी ना दूं। पुष्पा, तारिए चुन्नी। तारूं के? बेशक तरवा दे चुन्नी, मैं कोनी डरदा। गाल में था ना, ओड़े तै रिकॉर्डिंग करदे ल्याया हूँ। देख, वीडियो बनन लाग रही है, तू मेरा कुछ भी कोनी बिगाड़ै, ठीक सै? ए खत्म है, इसा तेरा छोरा बहुत हो लिया है, डाटी कोनी जांदी। मेरे घर नै भेज दो, मेरै लुगाई कोनी, रोटी पोण आली आ जाएगी अर मेरा घर बस जाएगा। ये सुक्की धमकी नै किसी और नै दिए, संदीप कोनी डरया करै, रोजाना का काम है मेरे ये। अर एसपी है ना, जमा मेरा खास है, तू पुंजड़ नहीं पड़वा सकदा मेरा। ठीक सै, जब दे देंगे तेरे रुपये, ये वीडियो काट दे। बावला हो रहा है के? या वीडियो तो थाना में जाओगी, इसा काम करवा दूंगा, गोड्डा में रेत करवा दूंगा, ए भाई जाली रिक्शा में बैठा दूंगा, चलण जोगा कोनी छोड़ूं। ना संदीप, इसा काम मत ना करिए बेटा। हाँ बाबू। इसा पत्ता पेंडा छुटा, जा रुपये काढ के ल्या। ठीक है, इब्बे ले आई बाबू। संदीप, तेरे पां पकड़ूं सूं, गाम में मत बताइए बेटा या बात, खामखा मेरी इज्जत की माटी पिट जाएगी। तू मेरे रुपये दे, मन्नै के मतलब सै? किसान तै पहली मर ज्या। अच्छा, ये वीडियो काट दे। रुपये हाथ में आण दे, वीडियो कट जाएगी, आगे पुलिस की धमकी ना दे दिए। ए बेटा, जल्दी ल्या रुपये, मेरा हाट्टा कोढ़ना हो रहा सै, इसी इसी बात करण लाग रहा। ले आई बाबू। चाचा, डिम्पल नै है ना, मेरी बहू कानी गंदी नजर तै देख्या है। अच्छा, मेरे ली चाल मेरे गेले खेलै है, सबूत ले रहा किमे? अरे सै किमे? कौन सी चाल है? तन्नै कौन सी खेली थी? वाए, जो इसके ऊपर इल्जाम टेक्या था, अक मेरी बहू कानी इसकी गंदी नजर सै। तो थम उसके ऊपर इल्जाम क्यां तै टेक्या? किमे बात भी थी? रुपये मांगे था, अर तन्नै बेरा सै एक बार मेरी गोज में रुपये घल गए, तो उल्टे देणे बहुत मुश्किल सै। अच्छा, तो थमनै झूठा केस लाणे की दिस थी, अक इज्जत का दाग ला देंगे अर पीसे कोन द्यां। हाँ, न्यूए तो डराया था यो। इसके किल्ले पै हमनै लोन लिया था, अर किस्त भी ना भरी। जनाब, मेरे हिसाब तै तो भतेरा काम चल जाएगा, बहुत वीडियो बन गई होगी। तै के सोचे है? तै कर सके है गंदे काम, हैं? तेरे खातर है ना, अपणे दुश्मनी ली इसनै, म्हारे घर नै आणा जाणा बंद करया। शर्म कोनी आंदी तन्नै जमा भी? अरे हम तो तेरे गाम के थे, अर यो भाणजा। इज्जत औरत का गहना हो है, अर तन्नै या तार तार कर दी। जनाब, इसने भी ले जाओ गेल्या, या बराबर की गुनहगार है, ले जाओ इसने भी। देखे के है, आगे हो ले, मैं भरूंगा तेरी किस्त, और वो भी थाने में। ना जनाब, जेल मत ले जाओ, पैसे दे दूंगा मैं थारे। पीसे तो देणे पड़ेंगे और जेल भी काटेगा। घणे बेगुनाह लुटे थमने। और तू भी चाल आगे। फराटा, इब तो तेरा पंडा छुटवा दिया है, आगे ऐसा काम ना करिए भाई। भाई, मामा, आप भी मन्नै माफ कर दियो। बेटा, दूसरे पे इतना विश्वास नहीं करना चाहिए। जब बड़े बूढ़े समझाते हो ना, मान भी लेनी चाहिए बात। एक बात सदा होंदी आई, अपना मारे अर छां में गेरे, या बात झूठी कोनी। पर आगे तै कोई भी काम करे, छोटा बड़ा की सलाह ले लिए। ठीक हो। चाल इब घर नै, आ जाएंगे तेरे पीसे। राम राम जी। या वीडियो सत्य घटना पर थी। देखो, हम नू कोनी कहंदे कि किसे ती मेल मुलाजा ना करो, फिर कितना करो जिस तरह आटा में नमक समा जा। भाई, आपां नै खांदी आणी खारापण महसूस नहीं हो। लोग के करेंगे, अक नू सोचेंगे, यो आदमी है ना एक नंबर का सॉलिड है, और उसके जो भाई बंधु होंगे, जो सगे होंगे, वह के कहेंगे, भाई यो माणस ठीक कोनी, और इस तै है ना तू थोड़ा हबच के लिकड़ लिया कर। लेकिन उसका उल्टी दिमाग में बैठेगी ना, यार ये गलत कह हैं। जित्ते दो पैसा का फायदा होण लाग रहा तो तेरा आंट के है, या आंट नू लाई जा कर। किसे भाई का म्हारे धोरै बार बार फोन आवा था, अक मेरे गेली नू बणगी, थम इस पे वीडियो बना दो। हम नू ले यार क्यों म्हारे ती बुराई दुआओ है, रहण दे, रहण दे, लेकिन बार बार फोन आ ही गया। तो मैं हर वीडियो में बताया करूँ, भाई कलाकार हो आई ना, जिस तरह अपना समाज में घटित होंदा हो तो हमने दिखाना चाहिए। और भाई नाम हम लेंदे कोनी, भाई बस छोटा प्लेटफार्म है, तड़का पंगे पड़दे हांडेंगे। जय हरियाणा, जय भारत।